यस्मां दशसागरन्धिं लोके देवदुष्टां दानां भागवतीं शरणं भवति लक्ष्मीमेस्य आनन्दमे हे सुतादमे धर्तादमे क्षेमस्तमे प्रदत्तमे स्तन्दमे महत्तमे संस्तमे ज्ञातमे सूत्रमे प्रभोत्तमे त्रिदन्तमे रजस्तमः अपन्तमे हिमन्तमे यक्षुन्तमे नामयुक्तमे देवानुस्तमे वेद्भानुस्तमे ओम नमो भगवते ओम नमस्ते बैटरी लग जाए नमस्ते अटू अटू शिवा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 शि
देवस्तवे श्रीरामकृतां कुर्वाणि पुरुषञ्जगो श्रीनाथाभागिनाथादावे दानस्सर्वमित्रकरयुनासतो योगोचतुर्भक्ता प्राणोभिषभो महेवश्चर्माञ्जम्भजन् सर्वाश्चयावधान्याः तदन्यस्थाम्रो अरुणमुखभक्तस्व मङ्गलः ये चैमां भद्रा अभितो दक्षश्रणाः सहस्र सो वै शाकुम्भीरजीवने तदयो वसत्पतिलीलक्लीभोजोभितः तदैनं गोपाक्षुष्णन्यः तैनं स्वाभूतानितपृष्टोदयानः नमो वसुपतिलक्लीवाचरहस्राक्षाय विदुषे तोये अस्य दत्तानोऽन्येभ्यो करण्यमः च धन्वनस्त्वं वयोनाभ्योऽस्यां राष्ट्रते हस्तचभक्ताभवो मम वदत्यसंस्तुं सहस्राक्षते निशीर्यदर्यानां भासिवमस्मना भव नित्यन्धनप्रवर्तिनो वितर्यो बाणवाकुमुदा अनेधन्हस्येजव आहुरस्य धन्मतिः याते हेतर्मीढस्तमहस्ते बभूते धनुः तयास्मान् विश्वदस्तो यज्ञा प्रध्वजा नमस्ते अस्माय धायानाय कृष्णवे उभाभ्यां तुते नमो बाहुभ्यां तव धन्मने परिते धन्मनो हेतरस्मान् गृह्णन्तु विश्वतः अथो यदिशुधिस्प्रभाते अस्मन्निधे नमस्ते अस्तु भगवन् श्रेष्ठाय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशां कवतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्किञ्चराय कृषीमते मधीनां पतये नमो नमो बभ्रुषाय व्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपभीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्ये जगतां पतये नमो नमो रुद्रायामराजिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्याय रणानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वारिणाय वृक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः वृक्षेर्घोषाय क्रन्दयते वृद्धीनां पतये नमो नमः वृक्षायेकाय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहाय व्याधिनः आव्याधिनीनां पतये नमो नमः बभुभाय निसर्गिणे स्तेनानां पतये नमो नमो निसर्गिणः विशुद्धिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्जने परिवञ्जने स्नायूनां पतये नमो नमो निचेरवे परिधरायारण्यानां पतये नमो नमः श्रुतादिभ्यो जिघातुं सद्भ्यो उष्णतां पतये नमो नमो शिरभ्यो नत्यञ्चरभ्यः प्रभृञ्जानां पतये नमो नमः उष्णीषिणे गिरिचराय भृञ्जानां पतये नमो नमः इषुभ्यो गन्धादिभ्यश्च भो नमो नमः आगन्धानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च भो नमो नमः आयच्छद्भ्यो सुभ्यभ्यश्च भो नमो नमोऽस्यभ्यो विद्यभ्यश्च भो नमो नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च भो नमो नमः स्वभ्यो रात्रभ्यश्च भो नमो नमः तिष्ठभ्यो भावभ्यश्च भो नमो नमः सभाभ्यः सभावद्भ्यश्च भो नमो नमो अश्रेभ्यो श्रवद्भ्यश्च भो नमः महाव्याधीभ्यो विद्यन्तेभ्यश्च भो नमो नमः भुवनाभ्यश्च हरेभ्यश्च भो नमो नमो वृत्सेभ्यो वृत्सवद्भ्यश्च भो नमो नमो प्रादेभ्यो प्रातवद्भ्यश्च भो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च भो नमो नमो रूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च भो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च भो नमो नमो रथेभ्यो
जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः ईशगुभ्यो दन्भागुभ्यश्च वो नमो नमः मृगेभ्यश्च वो नमो नमः शभ्यश्च वो नमः नमो मीढुष्टमाय त्रिजुमतेधा नमो हस्ताय तवाधनाय नमो बृहते तमृषीयसे नमो वृद्धाय समृद्धने नमो अग्रयाय प्रथमाय नमः आसवेदाय नमः शीघ्रयाय दशेभ्याय नमः पूर्ण्याय तस्मन्याय नमस्रोतस्याय द्वितीयाय नमो ज्येष्ठाय कनिष्ठाय नमः पूर्वजाय वरदाय नमो मध्यमाय वगल्भाय नमो जघन्याय बुद्धयाय नमः सौभ्याय प्रसद्याय नमो याम्याय दक्षिण्याय नमो पूर्वर्याय हल्याय नमः श्लोक्याय सान्याय नमो वन्याय दक्षियाय नमः श्रवाय प्रतिष्ठवाय नमः आसुषेणाय आसुरधाय नमः शूराय भिन्धते नमो वर्मिणे नमो रोहिणे नमो बिल्मिने नमो भजिने नमः श्रुताय श्रुतधेनाय नमो दुन्दुभ्याय हन्याय नमो कृष्णवे पुरुषाय नमो दूताय भेदाय नमो शङ्गिने चेषु धिमते नमस्ते क्षणेशरेजाय धितेधा नमस्वायुधाय सुधन्वने नमः स्तुत्याय तपथ्याय नमः काव्याय देव्याय नमः सूत्याय तपस्याय नमो नाद्याय वैघन्ताय नमः गोम्याय भट्याय नमो वस्याय भस्याय नमो मेघ्याय दिव्याय नमः ईन्द्रियाय भक्त्याय नमो वाक्याय रेष्म्याय नमो वास्तव्याय वास्तवाय नमः सोमाय रुद्राय नमस्ताम्राय हृणाय नमः श्रृंगाय पशुपतये नमः उग्राय भीमाय नमो अग्रे वधाय दूरे वधाय नमो हन्त्रे सहन्यसे मोक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भरे नमो भवे नमः शङ्कराय नमस्काराय नमः शिवाय गजराय नमः तीर्थ्याय मूल्याय नमः पाद्याय भाग्याय नमः प्रतरणाय चोत्तरणाय नमः आद्याय भाग्याय नमः षष्ट्याय दभेन्याय नमः घट्याय प्रभात्याय नमः निरयाय प्रवध्याय नमः किंचलाय दक्षिणाय नमः प्रवृत्तिने नमस्तये नमो गोष्ठ्याय दुर्ग्याय नमः सन्ध्याय देव्याय नमः काव्याय पुरेशाय नमो हृदयाय मेष्याय नमः पातिसौर्याय दस्याय नमः सुष्ट्याय हृत्याय नमो लोक्याय लोलक्याय नमो भूष्याय सूर्याय नमः पर्याय नमः सत्याय नमो प्रमाणाय भिन्नते नमः आक्षिदते प्रक्षिदते नमो अक्रिकेभ्यो देवानां हृदयेभ्यो नमो क्षीणकेभ्यो नमो विजन्भक्तेभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आनिभक्तेभ्यः त्रापे अन्धस्वधे दरिद्रमीलोहिता येषां पुरुषाणामेषां पशूनां भेदमरोमो येषां किञ्चनामधु यातेरत्र शिवा तनु शिवाभिस्ताः भेदति शिवा रुद्रस्य भेदति दयानो देवते इमां शुक्राय तपसे कवर्तिने क्षयद्वीराय प्रभवामहे बलिं यथा नः संसर्गपते दुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्नादनं प्रणामो द्रोपनो स्मृतक्षयद्वीराय प्रसादेवते यच्छन्तयोस्तमनुराय पिता तदस्यामतपरुद्रप्रीणौ मानो महान्तमनुमानो अल्पकन्मानाक्षन्तमनुमानाक्षतं मानो अधीः पितरन्नोदमातरं विजानस्तर्वोरुद्रवेदिनः मानस्तोकेतनये मानायुषि मानो वोषमानो अस्वेषवीरिणः वीरान्मानो प्रभावितो धीरः विष्णुन्तो नमसाधेमते आरात्रे गोघ्नकृतपूरुषग्ने क्षयद्वीराय सुमस्मेतेऽस्तु रक्षाजनो अभितदेव ब्रूह्यथा नः सर्वयच्छत्रुप्रहाणाः स्वहेश्वरङ्गतदैवानं मृगन्न भीम मुवहत्तमुग्रं मृडादरित्रे त्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवन्दसेनाः परिणो रुद्रस्य हेतरुन्नद्धु परिपेतस्योः अवस्थिरामभवभ्यस्तदुष्टमेभ्यस्तोकाय तनयाय तनया मीढुष्टमशिवतमशिवो न स्मना भव परमे वृक्षाय धन्यताः कुटिम्बसानाथहरिणामं पताकै नमस्ते नस्तु भगवः कास्ते सहस्रं हेमयोन्यं स्मन्यवन्दुलाः सहस्रां सहस्रधावशुभोस्तवहेमयः तासां ईशानो भगवः पुनासीनाः
यक्षे भवाभि नीलग्रीवाश्रीकण्ठाः सर्वाधराक्षमधराः नीलग्रीवाश्रीकण्ठाः रुद्रापस्ताः ये वृक्षेषु सस्मिन्यः नीलग्रीवालोहिताः ये भूतानाभिवृतयो विशिखासहस्रवर्तिनः ये अन्येषु विद्यन्ते मात्रेषु कृतोदनामु ये पठान्वथेक्षयानीलभृतायव्युधः ये तीर्थानि प्रचरन्ति सुखान्तोऽन्यग्निनः य एकान्तश्च भूयाङ्गरीहिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियम् दिव्यश्री यज्ञोपवीतार्थं पुष्पाणि समर्पयामि दिव्यश्री चन्दनार्थं पुष्पाणि समर्पयामि ओम कर्तनेन प्रजाभूता मयिदं भवकर्तमा श्रियं बालय मे गुरे मातरं पद्ममालिनीं पुष्पार्थं पुष्पाणि समर्पयामि केशवाय नमः पादौ पूजयामि नारायणाय नमः पादाङ्गुले पूजयामि गोविन्दाय नमः कुल्भौ पूजयामि इंदिराय नमः जंघे पूजयामि अनघाय नमः गांधी पूजयामि जनार्दनाय नमः गुरु पूजयामि सरस्वती नमः कलिं पूजयामि त्रिविक्रमाय नमः कलिं पूजयामि कुक्षस्थाग्रभुवाय नमः कुक्षं पूजयामि लक्ष्मी वक्षस्थलाय नमः वक्षस्थलं पूजयामि आदि महाविष्णवे नमः महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देव्यै नमः ओम श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिलग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यमा उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता माणिक्यमूढाकारजानुद्वहिराजिता इन्द्रगोपवृक्षस्तस्मदूणाभजङ्घिका गूढगुल्फा कूर्मपुष्पजिष्णुप्रभरान्विता नखदीभिर्सञ्छन्ननमज्जनतमोगुणा पदद्वयप्रभाजानपरातुलसरोरुहा सिञ्जानमणमञ्जीरमण्डितश्रीपदाम्बुजा मरारीमन्दगमनाथुलसेविता अश्वारूढाभिष्ठिराष्टकोटिकोटिभिराहुता चक्रप्रभाजावथामुधसुरायुधवरिष्ठुता चतुष्षष्ट्यवताराण्या चतुष्षष्टिग्रामयी महाचतुष्षष्टिकोटियोगिनी गणदेविना मनोविद्याचन्द्रमण्डलमध्यका चारुरूपाचारभासाचारचन्द्रगुणाधरा शपाचरजगन्नाथा चक्रराजनिकेतना पार्वती पद्मनयना पद्मनाभसमप्रभा पंचप्रेतासनासीना पंचब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानन्दा विद्याघनरूपिणी ध्यानध्यानरूपा धर्मा धर्मविवर्जिता विश्वरूपा जागरणी सुवन्दी दैत्यात्मिका सुप्ता प्राज्ञात्मिका दुर्या सर्वावस्थाविवर्जिता सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोप्त्री गोविन्दरूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोधानगरीश्वरी सदाशिवानुग्रहरा पञ्चकृत्यपरायणा भानुमण्डलमध्यस्था भैरवी भगवानिनी पद्मासना भगवती वन्दना भगवोदरी उन्मेषविधोत्पन्नविपन्नभुवनामणिः सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपादु ब्रह्मकीर्तननी वर्णाश्रमविधायिनी जयवृद्धिवृन्मुक्ता क्षेत्रपादमर्चिता विजया विमलातुल्या वन्दातनवत्सला आत्मावली मामकेशी वन्ध्यमण्डलवादिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपा जन्मोदरी संहृता शेषवाहनन्दा सदाजा भक्तपत्रिका तापत्रयाङ्गि सन्तप्त समाहरा धनचन्द्रिका करुणीता सारध्यात्मध्यातमोहः स्थितिस्तत्त्वरक्ष्यार्था श्रीकरधुर्वी स्वात्मानन्दविभूतप्रज्ञानन्दसन्ततिः पराप्रत्यक्षरीरूपा पश्यन्ती परदेवता मध्यमा वैखरीरूपा भक्तमानसहंसिका कामेश्वरप्राणानि उदज्ञा कामपूजिता शूलाभावात्मुजात्मधामचवत्रास्थितंस्थिता अंकुशादिप्रहरणा वरदा दिनिषेहिता मुक्तोदनासक्तचित्ता शाकिन्यं भास्वरूपिणी आज्ञाचक्राब्जाया शुक्लवर्णाशरानना मज्जासंस्था हंसवनी मुख्यसक्रितमन्विता हरिद्रान्नैकरसिका हाकिनी रूपधारिणी सहस्रदलपद्मस्था सर्वबन्धोपशोभिता सर्वायुधधरा शुक्लसंस्थिता सर्वतोमुखी सर्वोदरं प्रेतदित्तायागम्यं भास्वरूपिणी त्रिकोणान्तरदीर्घा दाक्षायिणी दैत्यहन्त्री दक्षयज्ञनादिनी तरान्तोर्ददीर्घाक्षेत्रः सौर्णमुखी गुरुमूर्तिर्पुननिर्भिर्कोलाता कुलजन्मभूः देवी श्रीनन्दनी स्थानः आधरूपिणी परिमलमुक्षराकान्तविधिमण्डलमोदिता कलात्मिका कलानाथा काव्याला परिलोदिनी एकाग्नी भूरूपा निर्वैता वैतवत्तिजा अन्नदा सुधा वृद्धा ब्रह्मात्मयी यस्वरूपिणी बृहदे ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्माण्डा मृत्प्रिया भाषारूपा बृहत्सेना भावा भगवद्गीता सुखाराध्या सुभद्री शोभना सुरभागरी राजराजेश्वरी राज्यदायिनी राज्यवल्लभा
राजकृपा राजपीठ निवेदनदासला राजलक्ष्मी कोशनाधादिकं गौरेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसिद्धा साकरमेखला ईक्षितादैक्य समये सर्वलोकवशङ्करी भवदां सुधाकृष्टपावारण्यजवादला दौर्भाग्यमूलवादोदराध्वान्तरविप्रभा भाग्याभ्यन्त्रिका भक्तदन्तके निधनाघा रोगपर्वतसम्भोळरुद्युदारुभ्रानिका माहेश्वरी महाकाली महाग्रासा महाजना अपर्णा चिन्तिका चण्डमुण्डा सृष्टिशूरी चापुराणा पूज्या पुष्करां पुष्करेक्षणा परज्योतिः परं धामा परमाणु परात्परा आजहस्तापाजहस्ते परमन्त्रविभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यदुःखामुनिमानसहंसिका सत्यलक्ष्मीर्दिव्यैर्गजेन्द्रैर्मणिमणिहरिदैः स्नापिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्तां लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं राजयजमानस्यां महन्वादनाभेस्यां पुत्रश्रीणां धर्मवत्नी समेतस्यां सायस्निग्धानां देवत्याः चातुर्यानां देवत्याः सह कुटुम्बानाम् आयुष्याभिवृद्धिता कुमारस्यां कुमार्याः परीक्षायां प्रथमोत्तीर्णता सिद्धिर्सिद्धं दोहानन्दो वृण्णन्तु नाभिडगोत्रोद्भस्या आदिनारायणरावणामधेयस्या हिमविन्दुनामधेयस्या धर्मवत्नी समेतस्या अलेख्यानामधेयत्याः नव्यानामधेयत्याः अलेख्यानाम शीघ्रमेव पाणिग्रहणसिद्ध्यर्थं महाकाली देवतानुग्रह प्रसादसिद्ध्यर्थाय गोत्रोद्भस्या नैरनागाम्बिका प्रसादनामधेयस्या सह कुटुम्बस्या कृतकामगोत्रोद्भस्या राजयशोधर्मामधेयस्या लक्ष्मी सुनीतानां धर्मवत्नी समेतस्या राघवकृतीनां देवत्याः सह कुटुम्बानां लक्ष्मी सहस्रानामधेयत्याः सह कुटुम्बानां भरतगोत्रोद्भस्या वेङ्कटेश्वरनामधेयस्या लक्ष्मीकुमारीणां वैष्णवनामधेयस्या सह कुटुम्बस्या येषां विद्यमानानां मन्दिरगोत्रोद्भस्या किशोरनामधेयस्या लुपिकन्यावानाभिवृद्धिर्स्तुते तमतो महान्तो गृह्णन्तु हन्मतगोत्रोद्भस्या वेङ्कटरमणनामधेयस्या वेङ्कटनाम सुधारतानामधेयस्याः सह कुटुम्बानां विभूतिगोत्रोद्भस्या राधाकृष्णामधेयस्या पितानामधेयस्याः सह कुटुम्बानां वैष्णवगोत्रोद्भस्या देवनामधेयस्या हरिकानां धर्मवत्नीसमेतस्या भागशिवा ज्योतिनामधेयस्याः सह कुटुम्बानां शुक्लगोत्रोद्भस्या रुद्रं नमस्नानां धर्मवत्नीसमेतस्या सह कुटुम्बस्या प्रतिशतगोत्रोद्भस्या सुब्रह्मण्याहारिकानामधेयस्याः पूजितास्यै हर्षवर्धन साईनामधेयस्या सह कुटुम्बस्या मार्कण्डेयगोत्रोद्भस्या वेङ्कटजयलल्यानामधेयस्या रङ्गेश्वरीणां धर्मवत्नीसमेतस्या विक्रमशिरसा श्रीनिवासनामधेयस्या यजमानस्या जेके ज्यूलर्स्यापरभाभद्रभक्तो महान्तो गृह्णन्तु विरजतगोत्रोद्भस्या विजयनामधेयस्या माधुरीणां धर्मवत्नीसमेतस्या लक्ष्मी ललितानामधेयस्याः राहवे केतवे नमः मण्डपस्थितपीठस्थित महाकाली महालक्ष्मी सरस्वती देविता पीठस्थितदेवता नमः सौभाताविद्योः वेदोक्तदिव्यस्वर्ण मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। Sikharam Devotional Channel. Please like, share and subscribe.